श्री गुरुचर न सरोजरज निज मन मुकुर सुधारि वर्णो जो दायक फल चार बुद्धिहीन जानिके सुमि पवन कुमार बल कुमा बलबुधि्या देहु मोहि हरहु कलेश विकार जय हनुमान ज्ञान सागर जय कपीस तिहु लोक उगर रामदूत अतुलित बलधामा अञ्जनिपुत्र पवन सुतनामा महावीर जरंगी, कुमति निवार सुमति केसङ्गी कञ्चन भरन विराज सुबेसा, कानन कुण्डल कुञ्चित केसा आत् बज और ध्वजा कांधे कान्धे मूजने साजे शंकर सुवन केसरीनन्दन् तेज प्रताप महा विद्यावान गुनी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सिया दिखावा विकत रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जी आए। श्री रघुवीर हर शि लाए रघुपति की नही बहुत बढ़ाए तुम मम प्रिय भर तही सम भाई सहस बदन तुम्ह रोजस गावे अस कही श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनिसा नारद सारद सहित अहिसा यम कुबेर दिगपाल जहाते कवि को वि की सकै कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा राम मिलाय राज पर राजपरीन्हा तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र जो जन पर भानु ताहि मधुर फल जानो प्रभु मूत्रिका मुख माहि जलधिलांग अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे ते ते राम दुआरे तुम रखवारे हो त्या आज्ञा बिनु पैसारे सब सुख लह तुम्हारी शरणा तुम रक्षक काहू को डरना आपन तेज संहारो आपे तीनों लोक हाकते कापे भूत पिसाच निकट नहीं आवे महावीर जब नाम ना रोग हरे सब पीरा जपत निरन्तर हनुमत बीरा ते हनुमान चुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे, सब पर राम तपस्वी राजा के काज सकल तुम साजा, और मनोरथ जो कोई लावे, सोय अमित जीवन फल पावे, चारों युग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि के दाता असवर दीन जान की माता राम रसायन तुम्हारे पासा सना रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंतकाल रघुबर पुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्त धर हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो मिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गुसाई कृपा करह गुरुदेव की नाई जो बार पाठ कर कोई झूठ ही बंधी महासुख होई जो यह पढ़े हनुमान चालीसा होए सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा चेरा कि जनाथ हृदय महदेरा की जयनाथ हृदय महदे पवनतनय सङ्कटहरणा रूप मूरतिरूप रामलखण्ण सीता सहित हृदय वसौ सुरभूप स्यावर रामचन्द्र की जय पवन सुध हनुमान् की जय उमापति महादेव की जय बोलो भाई सब संतन की जय बोलो पवन पुत्र हनुमान की जय